गोलिया आवल का फास्ट गोलिया बम छोड़ा गोलिया बम छोड़ा चली चाहे तोप चोख लागे सामान दादा भाला के नोक टूट जाई पलंग चढ़क जाई खाटी एटम बमई जवानी जब फाटी टूट जाई पलंग चढ़क जाई खाटी एटम बमई जवानी जब फाटी झुकला पल्लू केला भैया के तरफ से ढेर सारा पुरस्कार बा झुकला पल्लू केला तीनों तीर लोग चोख लागे सामान दादा भाला के नो क्या जाने क्या कहो तो बुझाते नहीं के तो फास्ट बजाई अरे मचल गाना देख ले रहा लोग नु भाई के तरफ से जियो से देखो एगो गाना तिलौथू में गई रही हाल ही के रोहतास के प्रोग्राम रहे लोग कहते रहे 4% 4% ऐसा कबरल की हिला दिले बा क्या अरे मचल खल बली बाटे पूरा इलाका आदि ही धारावाई के अरे कहता ते पाका फास्ट बजाई आहे एरिया में दोसर जमींदार कौन है एरिया में दोसर जमींदार कौन है तोर मजनुआ से बड़े तोर मजनुआ से बड़े रंगदार कौन है सुनो और मचल खल बली बाटे पूरा इलाका दिही धारावाई के कहता नि पाका एरिया में दोसर जमींदार कौन है एरिया में दोसर जमींदार कौन है तोर मजनुआ से क्या बात है।